कौना जिला के बात तो से मतलब आजमगढ़ के लइका ब्रांड होला असही नालाई किन के डिमांड होला आई यूपी वाला लइका ब्रांड होला आई यूपी वाला लइका ब्रांड होला। समझी कि समझाऊं? अरे रहे दो जैसन ए बाबू। अच्छा हाय उड़ती चिड़ैया के हूँ कोई पैलस न काबू। अरे ऐसा चिड़ै दाम रोज बताइला हर जितना जानी हाय आइली आके चल गइली चपले यहाँ के जबलही का तब बदल गइली। अच्छा तो लगे यही जे जवानी सब फहाद होला अपनो जमा कर पूछी करे ताया सही नहलाई किन के डिमांड होला हाय आजमगढ़ के लइका ब्रांड होला असही नालाई किन के डिमांड होला आई मऊ वाला लइका ब्रांड होला आई मऊ वाला लइका ब्रांड होला। बड़ा एजी बड़ा मर्दे अरे तो शेर का गुब्बारा पागली तो बता दो सोनू देवानंद से हम तो अझुरैनी। अरे प्यार के तीसरी लहर अरे पगली अनु और खाती मरद भोजपुरिया हम हई जानी सेवक दिलीप के ना बूझो कमजोर रानी बड़ा गहरा नजर के पहाड़ होला सिकंदर शमशेर के डुबा ले ताया सही नालाई किन के डिमांड होला आजमगढ़ के लइका